पयस्नानान्ते शुद्धोदकेन स्नापयामि दधिस्नानम् अकारिकन्दिग्नोरस्वसिप्पादिना सुरभिनो मुखाकरत् प्रण आयो गुगितारिकदा महागणाधिपतये नमः दधिस्नानं समर्पयामि दधिस्नानान्ते शुद्धोदकेन स्नापयामि घृतस्नानं घृतं विविच्ये घृतमस्यजो निर्घृते श्रितो घृतम् घृतस्नानं समर्पयामि घृतस्नानान्ते शुद्धोदकेन स्नापयामि मधुस्नानं मधुपातारितायते मधुक्षरन्ति दिन्दवा माध्वेर्न सन्तोषदे मधुनक्तमतोषजो मधुमत्पार्थिवगुम्रजा मधुद्यौरस्वनः पिता मधुमान्नो वनस्पतिर्मधुमागं वस्तु सूर्य माध्वीर्गावो भवन्तु न सर्करास्नानं अपाकुरसमुद्वयसकूर्जेदन् समाहितं मा अपाकुरसस्यजोरससम्भो गृह्णामत्तममुपय सिम्रायत्वा जुष्टं गृह्णामे कदेजो निरिन्द्रायत्वा जुष्टतमं सर्करास्नानं समर्पयामि सर्करास्नानान्ते शुद्धोदकेन स्नापयामि पंचामृत स्नानं पंचनद्या पंचामृतेन स्नापयामि पंचामृत स्नानान्ते पुष्पोदक स्नानम् ओघरे प्रतिमोदत्वं पुष्पवते प्रजोभरे इवदजित्परिर्पीरुदा पारैष्णवा पुष्पोदकेन स्नापयामि पुष्पोदक स्नानान्ते शुद्धोदक स्नानं समर्पयामि अतः तीर्थोदक स्नानम् तीर्थोदकेन स्नापयामि महागणाधिपतये नमः अथ महाभिषेक स्नानम्